जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर ममता में। संगवारी हो, छत्तीसगढ़ के स्वाद में आज मैं आप मन बर लेके आहूँ गुलगुला, पर गुलगुला ये अलग वाले हरे। कैसे अलग? आप मन गुड़ के गुलगुला तो बहुत खाए हो, का आप मन मखना के गुलगुला खाए हो? बताओ जरूर। आज मैं आप मन बर लेके आहूँ मखना के गुलगुला, यानी कि कुम्हड़ा, कद्दू, जे भी नाम से आप मन ह जानत हो, ओकर गुलगुला। खाए में स्वादिष्ट संगवारी हो, संगे में सेहत के लिए भी लाभदायक। तो चलो संगवारी हो, देखव आप मन ह कैसे मखना के गुलगुला मैं बना के तैयार करत हूँ, बहुत ही आसान तरीका से। उम्मीद है आप मन ला वीडियो पसंद आही, तो आप मन लाइक कर दो, शेयर कर दो ज़्यादा से ज़्यादा, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करके ही जाओ। तो चलो। त चलो संगवारी हो, शुरू करथन मखना के गुलगुला बनाए बर। त ए करा मखना के गुलगुला बनाए से पहिली संगवारी हो, आप मन ला लेना है मखना। मखना कैसे होना चाहिए? एकदम पके हुए होना चाहिए, जैसे कि मैं ले हूँ। अगर आप मन कच्चा मखना के गुलगुले बनाहू, त उतना स्वादिष्ट नहीं बनही संगवारी हो, काबर कि पके हुए मखना हा मीठा होथे, एकर गुलगुला बहुत ही बढ़िया बनही। त ये देख सकथव आप मन हा, एला बढ़िया से मैं छील लूहूँ अउ पहिली ये धोवा चुके हे, त एला मैं हा नहीं धो संगवारी हो, नहीं त फिर पानी पानी होही। वैसे काटे के बाद धोए भी जा सकथे। त एकरा देख सकथव, मैं हा छिलका ला बढ़िया से उतार लूहूँ अउ ओकर बाद एला मैं हा किसनी म किस लूहूँ। आसानी से एकर छिलका उतर जथे। अउ ये मखना हमर घरे के आय संगवारी हो, त बहुत ही स्वादिष्ट है, बढ़िया मीठा हवय। एक बात के ध्यान रखो, मीठा वाले अगर मखना आप मन ला मिल जाही ना, त बहुत अच्छा है, काबर कि आप मन ला ज़्यादा गुड़ डाले बर नहीं लगय। अगर आप मन करा सिट्ठा मखना है, कई ठन मखना दिखथे तो एकदम बढ़िया कलर, फिर रहिथे सिट्ठा, त ओमे आप मन ला गुड़ के मात्रा ज़्यादा लगही। त ये वाले मखना हमर जेन हवे ना, वो बहुत मीठा है, त एमे मैं ह कम ही गुड़ डालहूँ। त एकरा देख सकथो संगवारी हो, सब मखना के छिलका ला उतारे के बाद म मैं एला किसनी म किस देथव, कुछ ऐसे। मोटा वाले किसनी भी आथे, बारीक वाला किसनी भी आथे। आप मन ह एक काम करू, बारीक वाला किसनी म ही किसू, एकर से बहुत बढ़िया बनही। अगर मोटा वाले किसनी म किसू ना, त मखना के जो मोटा मोटा टुकड़ा आही ना मुँह में, त वो अच्छा नहीं लगही। अउ ये बारीक वाला ना बहुत अच्छा लगही संगवारी हो। तेकर सेती आप मन चाहो ना त मिक्सी में भी पीस सकथो, पर ओमे थोड़ा ज़्यादा ही पेस्ट बन जाही। तेकर सेती ये आप मन बर बेस्ट है। त देख सकथो आप मन ह, मैं किसनी म सबो मखना ला किस लेथव। त ए करा हमर मखना ह बढ़िया से किसा गे संगवारी हो, देख सकथव आप मन ह। अउ ऐसे ही हमला सबो ला किस लेना है। एकर हलवा भी बनथे संगवारी हो, बर्फी भी बनथे, बहुत सारा मिठाई बन सकथे मखना के। त जेन भी आप मन ला पसंद है, आप मन ह बना सकथव। आप सामग्री देख लेव, एकरा मैं गुड़ ले हूँ आधा बट्टी संगवारी हो। गुड़ में मैं हा 1 से 1.5 कप पानी डाल के रख दूहूँ गुड़ ला घोले बर। देख सकथव आप मन ह, मैं ह घोल के रख देथव ताकि ये बढ़िया से घुल जाए। ओकर अलावा मैं का का चीज ले हूँ, आप मन देख सकथव। एमे संगवारी हो, त देख सकथो संगवारी हो, एमे हवे नारियल खोबरा है, काजू बादाम है अउ इलायची ला कूट के डाल देहूँ, सब चीज मिक्स है। एकर एक ठन गंजी म मैं ह डालत हूँ गेहूं के आटा। गेहूं के आटा डाले के बाद एमे मैं ह किसे हुए मखना ला डाल देथव। देख सकथव आप मन ह, मखना के मात्रा ज़्यादा है अउ आटा के मात्रा कम है, काबर कि मखना के गुलगुला बनात हन त मखना के स्वाद तो आना चाहिए, है ना। त एकरा मैं डाल दूँ 2 चम्मच संगवारी हो नारियल के खोबरा, ओमे काजू हवे, फल्ली हवे, बादाम हवे अउ इलायची घलोक हवे। एकर से बहुत अच्छा स्वाद आथे। आप मन चाहो त सौंफ भी डाल सकथव, काबर कि गुलगुला म सौंफ अच्छा लगथे, पर मोर लइका मन नइ खाय कहिके मैं एकरा नइ डाले हौं। एकरा बढ़िया से छन्नी में छान के गुड़ के पानी ला हमला डाल लेना हे। देख सकथो संगवारी हो, आप मन एक काम करो, अगर आप मन ला अंदाजा नइ आही त ग्लास या लोटा में छान लो, ओकर बाद धीरे-धीरे करके गुड़ के पानी ला आप मन ह डालहो। एकरा मीठा आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकथो। बढ़िया से साने के बाद एला देख सकथो आप मन ह कइसे मैं एला सानत हौं। अउ मैं जतना गुड़ बर पानी ले रहूँ संगवारी हो, एकदम सही बैठिस हवे, एकदम सही होइस हे। अगर कम पड़तिस त मैं थोड़ा से अउ पानी डाल देतौं, पर एकदम सही होइस हे, तब मोला पानी डाले के जरूरत नइ पड़य। देख सकथव आप मन ह, एला अच्छा से सानना हे हमला, ताकि एम गुठली उठली झन रहय अउ एकदम बढ़िया से एहा मिक्स हो जाए। एमे आप ह गुड़ के जगह शक्कर के भी इस्तेमाल कर सकथव, पर गुड़ से एकदम स्वादिष्ट लगथे संगवारी हो, एकदम पारंपरिक वाले जो हमर छत्तीसगढ़ में बनथे वैसे स्वाद आथे। एकरा दू चुटकी मैं ह सोडा डालत हौं, खाए वाला सोडा। एकर से गुलगुला नरम बनही संगवारी हो, संगे म फूलही घलोक एकदम बढ़िया से। सोडा ला डाले के बाद म मिला देथौं। अउ सोडा ला कब डालना हे आप मन ला? जब तेल ला रख दो ना कढ़ाई में, तभे डालना हे, पहिली डाल के नहीं रखना हे। एकरा गरम गरम तेल म मेहा गुलगुले ला डाल के बढ़िया से तल लुहूँ। त देख सकथो आप मन ह, गुलगुला थोड़ा बड़े ही बनथे संगवारी हो, यानी कि आकार में थोड़ा बड़े ही होथे। त बढ़िया से मेहा बड़े बड़े गुलगुला डालत हवं अउ एला बढ़िया से सेकान देना हे। एक बात के ध्यान रखना हे, तेज आंच में नइ सेकना हे, जइसे कि हमेशा मैं आप मन ला ये बात ला बोलथौं। तेज आंच म सेके से का होथे, ऊपर ह तो ललिया जाथे, अंदर ह कच्चा रहि जाथे। अउ एमे हमन ह मखना के बनाथन संगवारी हो, त बढ़िया से सेकाना भी चाहिए, है ना। त ए देखो, कुछ समय बाद एहा फूल के ऊपर आ जाही संगवारी हो, अउ एकदम हल्का हो जाही, काबर के एमे सोडा डला हे तेकर सेती। त एला बढ़िया से हमला अलट पलट के ललियात ला सेक लेना हे। कुछ समय बाद आप मन देखो कि एकदम बढ़िया से गुलगुला के रंग बदल गे, एकदम लाल होगे। बस वइसने में हमला एला निकाल लेना हे। एक घांव के गुलगुला सेकाए में आप मन ला संगवारी हो 5 से 6 मिनट लग सकथे। अइसने में ह अउ डाल दूँ संगवारी हो, अउ सबो गुलगुला ला बना के तैयार कर लूँ। गुलगुला हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध मीठा व्यंजन में से एक व्यंजन हरे संगवारी हो, जो कि खाए में बहुत ही स्वादिष्ट होथे। संगे म ए गुड़ के बने होथे, त सेहत के लिए भी लाभदायक होथे। एला कभी भी मीठा खाए के मन हे, त बना के खाए जा सकथे संगवारी हो। पर एमे मेहा कुम्हड़ा मिला हों, त एकर पौष्टिकता अउ बढ़ गे हे, काबर कि कुम्हड़ा के गुलगुला तो बहुत ही स्वादिष्ट बनथे। एक घांव आप मन बनाहू, तभे आप मन ला पता चलही। ते देख सकथो संगवारी हो, मैं अउ डाल दे हौं, अउ एला भी अइसने अलट पलट के एकदम ललियात ला सेक लेथौं, अउ एला भी निकाल लेथौं। मेन आप मन ला गुलगुला ला कच्चा नइ रखना हे संगवारी हो, एकदम अच्छा से सेकना हे, ताकि अंदर तक अच्छा से पक सके। अउ काबर के बनथे बड़े बड़े, है ना, थोड़ा से बड़े बड़े बनथे, त सेकाई में भी थोड़ा से समय लगथे। त देखो संगवारी हो, एला भी मेहा निकाल लेथौं। त देखो संगवारी हो, हमर गुलगुला निकल गे हे, अउ लाजवाब हमर मखना के गुलगुला बन के तैयार हे। कइसे लगिस संगवारी हो आप मन ला मोर आज के वीडियो ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर से मोला बताओ। उम्मीद हे पसंद आइस होही, पसंद आइस ना त आप मन बनाओ, खाओ इही तरीका से, अउ मोला बताओ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स के द्वारा। मिलता हूँ संगवारी हो आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।